जय भीम, नमस्कार, जोहार, गोर लागी। मोय चांदनी लोहारा रौरे मन के स्वागत करत हो हमार नागपुरी सादरी एक्सप्रेस स्टूडियो में। आज रौरे मन के फिर से परिचय करे जाती एक नागपुरी साहित्यकार से, जेकर नाम है के सुबल तिर्की, जे पश्चिम बंगाल का अलीपुर दुआर डिस्ट्रिक्ट का गायक वाला है कई। जोहार, गोर लगी। मैं मादरीहाट बीरपड़ा से सुबोल तिर्की, नागपुरी सादरी एक्सप्रेस के माध्यम से मैं रोरे सब कोई के जोहार जानात हूँ। मोर कविता कर शीर्षक के मोई मोबाइल है कौन। मोय छुआ मनकर बचपन खाई देलो, युवा युवती बनकर जवानी खाई देलो। नी मिटलक मोर भूख प्यास, आजा आजी नाना नानी मनकर कहानी और बुझबेर खाई देलो। ना तो के खेलेक देबू, ना कसरत करेक देबू, यहाँ तक कि तोर काम करे कर क्षमता की भी मोय घटाई देबू। तो काम करबे, लेकिन बगरा से बगरा लुकाई लुका के मोके ही देखबे। मोय ज्ञान कर भंडार है कौन, कैर ले तोय सावधानी मोर इस्तेमाल से। मोर में अच्छा ज्ञान खोजबे तो अच्छा ज्ञान देबू, खराब ज्ञान खोजबे तो मैं रास्ता से भटकाई देबू। मोय नींद चुरा लेलो, चैन चुरा लेलो, मोय आस्ते आस्ते तोर आँख कर रोशनी भी चुरा लेलो। जैसन जैसन तोके मोर आदत लगी, उसने उसने मोय तोर में हावी होते जाबू। मोय तोके ऊ मन से दूर कर देबू, जे मन तोर अपन बहुत ही करीबी है कहीं। मोय मोबाइल है कौन, मोय मोबाइल है कौन। मोर दूसरा कविता, एकर शीर्षक है के दारू हाड़ी। हमार आदिवासी समाज में दारू और हाड़ी नी होतक। दारू हाड़ी होलक समाज ले बहुत ही खराब होलक। खराब के पिता कोई नहीं, एके नी पियोल से काले रुपया पैसा होतक बर्बाद। दारू हाड़ी से डूब जायल घर बार, इकरे में लूट जायला अपन मान सम्मान। बर्बाद कर देवेल घर परिवार के, छुआ पुता कांदे ना खाइक पिए ले। किनल जायला खाता कलम किताब कर बदली दारू हाड़ी, तो बेटा बेटी मन भी का ले रखबाइन माए बाप पर सम्मान। अब वो भी बोतल में डूब के हो जायला शैतान। समाज इकर से है एक बहुत परेशान। पी देवे ना आदमी मन दारू हाड़ी कभी, तो पी देवेला दारू हाड़ी आदमी की कभी। निकल जायला दारू हाड़ी पियल से, सहारा ना लगे नासा दुख भुलाय कर। बहाना बहाना है के बस अपन फर्ज के भुलाय कर। खुशी ना खोजा दारू हाड़ी कर नशा में, खुशी ना खोजा दारू हाड़ी कर गिलास में। माइट के भटक ना जावा खुशी में। छोड़ देवा हाड़ी दारू कर साथ के, एखनो नी सुधरबा तो सुधरबा कब, सुधरबा कब। मोर तीसरा कविता, एकर शीर्षक है के दुनिया। नाचो थे काल चक्र हमरे सब कोई अनजाना ही, नाचो थे काल चक्र हमरे सब कोई अनजाना ही। याद रखो 4 दिन कर हमरे सब कोई मेहमान है की। जीवन हमार एक खेल है के, हमरे सब कोई एक ईश्वर कर बनल गुड़िया है की। दुनिया है कि एक रंग मंच, मजदूर नेता मंत्री सब कोई समान। सिर्फ रोटी कर बहाना जियो थाई हमरे मानव। हिंदू मुस्लिम सिख ईसाई बौद्ध सरना हमरे सब कोई भाई भाई एक समान। आय गेला कलयुग, धर्म कर नाम बस आहे ई दुनिया के। जान बुझ लेवा भाई मन, एखन का समय में सिर्फ और सिर्फ धनवान ही भगवान है, धनवान ही भगवान है। कविता का शीर्षक है के जीवन चक्र। मोरी चौथा कविता है के आज कोई दुख से कांदो थे तो काल हमरे की भी कांदे लगी। आज कोई दुख से छटपटा थे तो काल हमरे की भी कोनो दुख से छटपटाए लगी होई। ई तो जीवन चक्र है के भाई बहन मन, सबकर साथ जीवन चक्र घूमते रहेला। साइकिल कर पहिया लखे, कभी कहियो अमीर धनी आहो सोच के कोनो गरीब कर मजाक ना उड़ावा। कभी केकरो मजबूरी में मदद करल बात के ओकर सामने ना जतावा। भाई तोर ली इसन कर लो, भाई मैं तोर ली इसन कर लो, उकर आगे ना जतावा। घमंड ना कर अपन धन दौलत और शरीर शरीर ले। एक झटका नहीं लगी धन दौलत अपन शरीर बचाए के ले। 4 दिन कर जिंदगी, फिर अंधेरी रात। यह मोर जिंदगी कर चक्र है के। धन्यवाद। कविता कर शीर्षक के हमर जीवन कर पहिया। समय गुजरो थे, पर कैसन गुजरो थे, कोनो पता ही नहीं चलो थे। समय गुजरो थे, पर कैसन गुजरो थे, कोनो पता ही नहीं चलो थे। जीवन कर आपाधापी में कहिया जे निकल गेलक हमर उमर, कोनो पता ही नहीं चलो थे। कंधा में चढ़ खेले वाला छुआ कहिया जे कंधा तक आय गेलक, कोनो पता ही नहीं चलो थे। किराए का घर से शुरू होए रहे सफर हमर, कब अपन पक्का घर तक आय गेली, कोनो पता ही नहीं चलो थे। साइकिल कर पैडल मार मार के थाक जात रही, वो समय कब जे मोटरसाइकिल और कार में घूमे के लायक गेली, कोनो पता ही नहीं चलो थे। कहियो रही जिम्मेवार हमरे भाई बहन मन कर, कहिया कहिया बन गेली अपन छुआ मन कर जिम्मेवारी, कोनो पता ही नहीं चलो थे। एक समय रहे जब हमरे दिन में भी बेखबर सुइत आराम करत रही, कहिया रात कर नींद उड़ गेलक, कोनो पता ही नहीं चलक। जे करिया घना केस से इतरात रही हमरे, कहिया कहिया चरका हो गेलक, कोनो पता ही नहीं चलक। दर दर भटकत रही काम धंधा कर, लेकिन कहिया जे घर में बैठ गेली समय से पहले, कोनो पता ही नहीं चलक। छुआ मन ले कमाए के और बचाए में इतना मशगूल रही, कहिया छुआ मन हमर से दूर हो गेलन, कोनो पता ही नहीं चलक। भरल पुरल परिवार से सीना चौड़ा हो जात रहे कभी हमर, अपन ही भाई बहन छुआ पुता से घमंड रहे, उ मन सब कर साथ छूट गेलक। कहिया परिवार हमरे दियो झन में सिमट गेलक, कोनो पता ही नहीं चलक। अब सोच रहो कि अपन ले भी कुछ करबू मोय। अब सोच रहो कि अपन ले भी कुछ करबू मोय, लेकिन अब शरीर भी थाक गेलक, हाथ पांव काम नहीं करत थे, कोनो पता ही नहीं चलत थे। जीवन कर समय गुजरो थे, कैसन गुजरो थे, कोनो पता ही नहीं चलक। धन्यवाद। मोर ई छठवा कविता है के और शीर्षक है के शिकायत। तो ये अपन खूबिया गिन, कमियाजा निकले के लिए आदमी आए तो अगर रहे है तो आगे रहा, पीछे खींचे वाला आदमी आए तो। सपना देखे के आहे तो ऊंचा देख, नीचा दिखाए वाला सब झन आहे तो अपन भीतरी जुनून कर आइग भड़काओ, जले को जले के लिए आदमी मन आहे तो। प्यार करे के आहे तो अपने आप से कर, हिंसा नफरत करे के लिए तो आदमी मन आहे तो अपन पहचान खुद बनाओ, चले के लिए आदि मन आहे तो कुछ कर के दिखाओ ये दुनिया के, तालियां बजाए के लिए आदि मन आहे तो। मोर इस सतवा कविता है के और शीर्षक है के शराब दारू। आज कर युग में शान शौकत से हवेला लड़ाई, आदमी और औरत कर शराब और नशा से हवेल बड़ाई। जे पिएला दारू शराब, उकर फेफड़ा हवेल और किडनी हवेल खराब। दारू शराब कर कला मृत्यु कर हाला, आदमी मन के करेला हाला। जे लेवल दिन रात दारू शराब पर नाम, दारू करल उके बदनाम। जे शराब के मानेल अपन ईमान, दारू शराब बनायल उके सबसे बेईमान। धन्यवाद। कविता का शीर्षक है कि कोरोना। जेठो कोरोना काल हमें सबके जानत रही, 2020-21 में पूरा विश्व में कोरोना माई हो जाए रहे। सब हमें मन घर में। लुक छिप के रहत रे, कहीं कोरोना बीमार ना धरो। तो से डर के बेला में मैं घर में जब रहत रहन, तो सेखाने ई कविता के मैं लिख रहन। तो एखन मैं रोडे के सामने ई कविता के ही भी पेश करत हन और इकर शीर्षक भी है के कोरोना। कोरोना, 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 आय गेलक इसन दिन, दिन बीतेला कोनो लखे। आय गेलक इसन दिन, दिन बीतेला कोनो लखे, रात बीतेला तोर तारे गिन गिन। बिहान होवेला, फिर होवेला रात, बिहान होवेला, फिर होवेला रात। का जे आय गेलक इसन दिन, कहिया जे बीती 21 दिन। जे फास्ट लॉकडाउन है रहे। बिहान होवेला, फिर होवेला रात, का जे आय गेलक इसन दिन, कहिया जे बीती 21 दिन। ई कोरोना का डरे सब कोई होलाई दुई कदम पारे पारे। ई कोरोना का डरे अब सब कोई होलाई दुई कदम पारे पारे। गांव धुड़ा, गली गली सब होलक सुना सुना। का जे होवी, का जे नी होवी, सब पर मुंह से एहे बात। ई कोरोना जे का है के का ना लगे, सब एहे नाम कहना, कोरोना, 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 कोरोना। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद सुबल तिर्की जी के। बहुत अच्छा अच्छा कविता हमरे के सुनालेन और उम्मीद करीला आगे भी रोवे से और अच्छा अच्छा कविता सुने कर मौका मिली। धन्यवाद।